जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं संगीता, स्वागत है आप मन के मोर चैनल में। संगवारी हो, उम्मीद करत हो आप सब झन अपन अपन घर में स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो। त संगवारी हो, अभी सुबह के टाइम अउ टाइम होथे, देख सकते हो 8:20 होने वाला है। पूरा अंधेरा अंधेरा है संगवारी हो। रात मतलब शायद 3, 3:30 बजे से रात के लाइट बंद हावे। अउ ना अभी 2 दिन से इतना पानी गिरत हे ना कि देख सकते हो, अभी थोड़ा देर बस ये बंद होए, अब एकदम मौसम ला देख सकते हो, खतरनाक। त संगवारी हो, अभी मैं सुबह के खाना के तैयारी करत हावों। पूरा अंधेरा अंधेरा है संगवारी हो, कैसे करूँ। लाइट, चार्जिंग वाला जो लाइट रहिस, वो भी बंद होगे, जला रहे होते। अउ अभी कुछ खास सब्जी बनाने वाला हूँ, दिखात हूँ आप मन ला। देख सकते हो, अभी बनाने वाला हूँ मुनगा भाजी। तो चलो बनाए के चालू करथन। त संगवारी हो, पानी गरम हो गए ना, त एमे भी ना मैं मुनगा भाजी डालत हूँ। थोड़ा सा ना पका के निकालहूँ, ताकि एकर जो थोड़ा से हल्का जो कड़वा रथे ना, ओह निकल जाही। त संगवारी हो, भाजी में डाल डले हूँ, और कम से कम थोड़ा से ओला 5 मिनट में हो जाही ओकर कड़वापन निकाले बर। तब तक चलो मैं आप मन ला हमर गाँव के बाहर के नज़ारा दिखाए बर लेके चलत हूँ। ये देखो संगवारी हो, हमर घर के बाहर में जो खेत हे, मन खतरनाक पूरा भरे हे संगवारी हो। यहाँ जूम करके दिखात हूँ आप मन ला, ये दे पूरा भरे हे संगवारी हो, काबर के अभी ना 2 दिन से लगातार बारिश होवत हे। अब चलो आप मन ला थोड़ा पास से इधर के नज़ारा दिखावत हूँ संगवारी हो। देख सकते हो यहाँ देख कर खेत मन के तो बहुत दिन में आए संगवारी हो तरफ, काबर के अभी गिरतेच हे लगातार पानी, त आना नहीं होत रहिसे, नहीं तो थोड़ा सा टहले बर आ जाओ। तो चलो अब चलथन घर के तरफ। भाजी ह होगिस होही इतना देर तक। ये संगवारी हो, अब एला, ए हो गए, अब एला निकालहूँ एकर पानी ला। ए दे पानी ला छान डले हव। अउ एमे ना संगवारी हो, ओम थोड़ा सा मुनगा के पत्ता बच गिस, त नहीं दिखत हे, ओमे चना दाल डला हे। अउ ना अब डालहूँ मैं ह एमे भाजी ला, अउ ना साथ ही साथ पकही एमन ह। चले संगवारी हो, चना दाल अउ भाजी हे, एमन ला मैं पके बर छोड़ देथों। अउ एमे लगा देथों ढक्कन। अउ संगवारी हो, ये देख सकते हो, एक तरफ में लहसुन मिर्चा ला काट के रख डले हूँ। अउ ए दे पाँच से छः टमाटर काट के रखे हूँ। अउ ये तरफ भाजी ला चेक कर लेते हैं। हाँ बेटा, चम्मच है इधर, मैं सब्जी खात हूँ रे। हाँ भी अभी थोड़ा सा पानी बचे, ढक्कन ला लगा देते हैं फिर से। से भाजी ला चेक कर लेते हैं। हाँ, अब हो गए रसा, अब नहीं बचे पानी, अब एला उतारूँ। अब एला ना अलग से कुछ कटोरा में पकड़ लेथन, दे निकाल लेथन। अब एला ना फ्राई करना है। अब इधर ना मैं फिर से वहीच वाला कढ़ाई ल मढ़ा रहे हूँ संगवारी हो चूल्हा में। अब एक कढ़ाई हो गई गरम, ते में डालत हूँ तेल, थोड़ा से और डालहूँ, इतना काफ़ी है। तो संगवारी हो, तेल हो गए गरम, अब एमे फोरन ला डालत हूँ और ढक देत हूँ। अब देख सकते हो लाल हो गए, अब एमे डालहूँ टमाटर। त ना अभी डालत हूँ मैं नमक स्वाद अनुसार, ताकि ये जल्दी से गल जाए टमाटर हा। अउ अब ना थोड़ा देर के लिए ढक देथन, ताकि ये जल्दी से गल जाए। थोड़ा देर बाद देखथन संगवारी हो। अच्छा से गल गे हे। अब एमे डालथन भाजी ला। कोन कोन ला ना मुनगा भाजी के सब्जी पसंद हे, कमेंट करके बताओ संगवारी हो। अब एला ना कम से कम हमन 3 से 4 मिनट अच्छा से पकाबो, फिर उतार लेबो चूल्हा से। तो संगवारी हो, रात के टाइम हो गे, नहीं बेटा, रात के टाइम हो गे तो दा लागिस रे। अउ खाना वाना खा आ गे हवन, मोर क्यूटी बॉय अब्बड़ खेलत हे संगवारी हो। अउ काजू, आज के मुनगा भाजी कैसे लागे रहिस रे? अच्छे लगे रहिस हे? हाँ। त ना संगवारी हो, वाकई में अच्छे लगे रहिस हे। ए बेटा, नहीं बेटा। त ना संगवारी हो, उस दिन बोले रहो ना कि आप मन ला कुछ बात बताओ, ओला मैं बतात हूँ आप मन ला, ठीक है। काबर व्लॉग नहीं बनात रहो, बतात हूँ, ठीक है। ये देख सकते हो छोटे छोटे से पैर। त संगवारी हो, आप मन तो समझ गए हो, एक जो अउ छोटे से बेबी आ गए हवे। अउ मैं फेस रिवील करहूँ नेक्स्ट व्लॉग में, दिखाऊँ आप मन ला। अउ का हरे, लड़की है त लड़का है, ओला भी बताऊँ, ठीक है। त नेक्स्ट व्लॉग ला देखे बर मत भूलो संगवारी हो, ठीक है। अब देख सकते हो ना संगवारी, इतना रस्सी, इतना कपड़ा, पूरे नहीं आत संगवारी हो जगह, इतना मैं बांधे हो ना सकते हैं। नहीं ना बेटा, जगह जगह इतना, अभी बारिश की वजह से ना इतना, सच में से संगवारी हो, जगह नहीं पूरा आत है एकदम, है ना बेटू? सब जगह कपड़ा कपड़ा हो गए, है ना बेटा? बाबू कहाँ है? बाबू कहाँ है? मैं तोला पूछत हूँ रे। बोलो बच्चे थे। तो संगवारी हो, कैसे लगिस आज के व्लॉग? मतलब मोर मुनगा भाजी बनाए के जो तरीका रहिसे, अउ ये सीजन के पहले ये मुनगा भाजी है, हमन आज खान ते, एकदम टेस्टी बन रहिस वाकई में। अउ मैं वही तरीका से बनाता हूँ जो आप मन ला देखाओ वैसे। सबके अलग अलग तरीका रहते। आप मन बताओ कमेंट करके कैसे कैसे लगिस मोर बनाए के तरीका, ठीक है। तो संगवारी हो, नेक्स्ट व्लॉग के इंतजार करू, ठीक है। दिखाऊँ गुड़िया हरे कि गुड्डू हरे ओला, ठीक है संगवारी हो। त अगर अच्छा लगिस होही ना वीडियो, तब लाइक करू अउ चैनल ला सब्सक्राइब करू अउ शेयर बिल्कुल करू संगवारी हो, ठीक है। चलो मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में।